हालेलुया साहब, थोड़ा जा हलना तो साईं भाई हलना, थोड़ा जा बिस्मिल्लाह आप जाओ तो बाल मेरे अल्लाह तौबा इधर वास्ते जारी यार, इधर वास्ते जारी यार। हेला जी वा ये बजे में आया तो बता लिया तो ना लगीता ये बता लो आवर पे याद आए इधर बानी जाने बाबा साहब बिजार साहब सरदार बाबा ने समाज कर बाबा साहब कर बानी जी फार कर बिजार साहब साला कर इधर बाबा साहब बारादे सुल्तान बाबा साहब खिलाड़ी काशरा जी जुबिल कर बानी मेहरबानी सदा सलामत रहे पूजा सर जी तरफ से बार बार हौसला अफजाई का शुक्रिया भी थोड़ा जो ना हल गया टिकता नहीं पॉइंट है जी तारे भी तेरा आहा मेहरबानी तुला सेवाओ हाय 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 बार बार हम अगर हम तुला जिला साई बार काम याद हो काम याद छे तू तो चलती पई है। हां जी हां जी जल्दी जल्दी ये पाला सऊ है क्यों गदा हूं मैं यार सऊ इधर चलाना यार ਇੱਕ
ਹੁੰਦਾ ਸੀ ਦੁਕਾਨ ਖਰਾਬ ਹੁੰਦਾ ਜਾਂ ਕਰਵਾ ਜਿਹੜਾ ਮਰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਸਦਾ ਦੀ ਚੌਦਾਂ ਚੇ ਸ਼ਾਬਾ ਬਲਾਰਾ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਬਾਲ ਮੀਡੀਆ ਮਾਈ ਜਾਜ ਸਾਹਿਬ ਦੀ ਤਰਫੋਂ ਐਲਾਨ ਬਾਲ ਮੀਡੀਆ ਸ਼ਾਬਾ ਬੁੱਢਾ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਪੰਜ ਨਾਰੇ ਪਾਣੀ ਕਰੀ ਸਵਾ ਲੱਖ ਨਾਰੇ ਹੋ ਜਾਰੀ ਆਖਿਰ ਦਰਿਆ ਹੁੰਦੇ ਯਾਦਾ ਸਰਦਾਰ ਮਾਨੂਰ ਸਮਾਨ ਫਰਮਾਨਾ ਸਾਹਿਬ ਰਬਾਨੀ ਕਮੇਟੀ ਕੇ ਸਾਥ ਭਰਪੂਰ ਤਾਵਨ 5000 ਰੁਪਏ ਇਨਾਮ ਸੇ ਨਵਾਜ਼ਾ ਹੌਸਲਾ ਅਫਜ਼ਾਈ ਕਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਆਹ